बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम अज़ीज़ तलबा व तालिबात, कैसे हैं आप? मैं आपका उर्दू का मुअल्लिम सिल्क स्कूल ऑफ टुमारो सिटी कैंपस भलवाल। हम उर्दू पढ़ रहे हैं छठी जमात के लिए। सबक का नाम हम्द है, ये नज़्म है और ये इसका लेक्चर नंबर 4 है। अज़ीज़ तलबा व तालिबात, पिछले लेक्चर में हम हम्द के बारे में पढ़ रहे थे और हमने ये पढ़ा कि हम्द अल्लाह ताला की तारीफ को कहा जाता है। अल्लाह ताला की तारीफ क्यों बयान की जाए, तो हमने पिछले लेक्चर में ये पढ़ा था कि अल्लाह की अता की हुई नेमतों की वजह से, अल्लाह की नेमतों का शुमार ही मुमकिन नहीं। लेकिन जो शायर है हम्द का, उसने हमें ये बताया कि अल्लाह ने बहुत कुछ हमें अता किया। अल्लाह ने फलक हमें अता किया, जमीन हमें अता की, चांद, सूरज, सितारे, हर चीज के अंदर अल्लाह ताला की जलवा गरी नुमाया है। अजीज तलबा तालिबात, ये जो नज़्म है जिसको हम्द कहते हैं, ये किसने लिखी है? इनके शायर का क्या नाम है? जी हाँ अजीज तलबा तालिबात, आपका नाम गनी देहलवी है। क्यों ना आज के इस लेक्चर में हम शायर के मुतालिक तफसील से बात करें, मतलब आपकी सवाने उम्री के बारे में बात करें। जी हाँ, आपका पूरा नाम क्या था? आपका पूरा नाम अब्दुल गनी था। अब्दुल गनी की पैदाइश कब हुई? आपकी पैदाइश हुई 1925 में। आपने अपना ज्यादा वक्त कहां पे गुजारा? आपने अपना ज्यादा वक्त गुजारा दिल्ली के शहर में। लेकिन जब तकसीम हिंद हुई 1947 में, तो आपने कराची हिजरत की, यानी आप कराची कयाम पजीर हो गए और आपकी शायरी की मुतअद्दिद किताबें मौजूद हैं। जी अजीज तलबा तालिबात, आप एक बड़े अहला पाए के शायर थे। आपकी शायरी की मुतअद्दिद किताबें मौजूद हैं, जिनमें से कुछ के नाम मैंने आपको बताने हैं, आपने याद रखना है। शायरी की एक किताब जिसका नाम है शाखसार, ये आपने लिखी। उसके साथ आपकी किताब जुए यार, ये किताब बहुत मशहूर है। इसके साथ आपकी जो किताब है अज़ाने सहर के नाम से। जी हाँ, इसके साथ आपकी जो एक और किताब है जिसको बहुत पजीराई मिली, वो नसीमे हजाज के नाम से है। अजीज तुलबा, गनी देहलवी अपनी नातिया शायरी के हवाले से और साथ में अपनी हम्दिया शायरी के हवाले से बड़ा मुकाम रखते हैं और आपने अपनी मुतअद्दिद शायरी में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शाने अकीदत में गुलहाए दस्ता पेश किया है। जी हाँ, तो आपने गनी देहलवी की सवाने उम्री को सुन लिया। क्यों ना मैं आपके लिए इसको एक दफा दोहरा दूं। आपका नाम अब्दुल गनी, पैदाइश 1925 में हुई, ज्यादा वक्त दिल्ली के शहर में गुजारा, तकसीम हिंद के वक्त कराची हिजरत की, शायरी की मुतअद्दिद किताबें मौजूद हैं, शाखसार, जुए यार, अज़ाने सहर, नसीमे हजाज आपकी किताबें हैं। नातिया और हम्दिया शायरी में आप बुलंद मुकाम रखते हैं। जी हाँ अजीज तलबा तालिबात, अब क्यों ना हम हम्द की जो मश्क है उसको हल करें। आपको पता है कि इस सफ़ा पे अगर आप सफ़ा नंबर देखें तो सफ़ा नंबर 3 बनता है। इसके सबसे नीचे नजर आने वाला जो सवाल है, जो जुज़्व है, ये आपने करना है। नज़्म में दी हुई अल्लाह ताला की नेमतों के अलावा कोई सी 2 और नेमतों के नाम और उनकी अफादियत लिखी। अजीज तलबा तालिबात, इस नज़्म में अल्लाह की बहुत सी नेमतों का जिक्र हुआ है, लेकिन इंसान को दिए हुए आज़ाए जवारे के बारे में बात नहीं हुई। यानी इंसान को नाक दी अल्लाह ने, कान दिए अल्लाह ने, अक्ल दी अल्लाह ने। आप इनका हवाला भी दे सकते हैं। यानी ये सवाल मैंने आपको हिंट दे दिया, क्लू दे दिया। अब आपने इसको अपने अल्फाज में तहरीर करना है अपनी कॉपी पे। जी अजीज तुलबा, उसके बाद
ہم نے سوال نمبر 5 کرنا ہے. یہ سوال نمبر 5 جو ہے یہ صفحہ نمبر 4 پہ موجود ہے. پڑھیں، آپس میں بات چیت کریں اور بتائیں کہ کیا ہمیں اللہ تعالیٰ کے علاوہ کسی اور سے ڈرنا چاہیے؟ اگر ہاں تو کیوں؟ اگر نہیں تو کیوں؟ جی ہاں عزیز طلباء و طالبات، آپ کے ذہن میں جواب آ گیا. ویری گڈ، شاباش. میں آپ کو بتا دوں کہ ہمیں اللہ کے علاوہ کسی سے نہیں ڈرنا چاہیے. پہلی بات، کیوں نہیں ڈرنا چاہیے؟ کیونکہ یہ اللہ ہی ہے جو قادر مطلق ہے، جو کہتا ہے ہو جا اور وہ ہو جاتا ہے. تو جب ہر چیز کے کرنے کے حوالے سے اللہ تعالیٰ خود مختار ہے تو ہمیں صرف اللہ سے ڈرنا چاہیے، کسی اور سے کیوں ڈریں؟ جی ہاں، اپنی زندگی کا یہ حصہ بنا لیں، نصب العین بنا لیں کہ ہم ڈریں گے تو صرف اللہ سے ڈریں گے اور ہمیشہ مظلوم کے ساتھ کھڑے ہوں گے. جزاک اللہ. عزیز طلباء و طالبات، اگلے صفحے پہ ہم جاتے ہیں اور سوال نمبر 9 یہاں پہ موجود ہے. دیے ہوئے بند کی تشریح لکھیں. اور وہ بند کیا ہے؟ خدا کی ہر ایک سمت جلوہ گری ہے کہ نوری فضاؤں سے دنیا بھری ہے. ہر ایک دشت شاداب کھیتی ہری ہے، یہ سب میرے مالک کی کاریگری ہے. جزاک اللہ. میں پہلے بھی اس شعر کی تشریح بیان کر چکا ہوں. اس شعر کی تشریح یہ ہے کہ ہم جس طرف نظر دوڑاتے ہیں ہمیں صرف اللہ ہی اللہ نظر آتا ہے. اللہ تعالیٰ کا نور ہر ایک چیز میں عیاں ہے. اللہ چاہے تو صحرا کو شاداب کر دے، ہرا بھرا کر دے. اللہ چاہے تو کھیتیوں کو سیراب کر دے. ہر چیز میں میرے مالک کی حکمت و کاریگری نمایاں ہے. جی ہاں عزیز طلباء و طالبات، یہ آپ کے بند کی تشریح، یہ کتاب کے وہ صفحے ہیں جن پر آپ نے کام کرنا ہے. اور پہلا ہے جزو یہاں پہ آپ نے لکھنا ہے، دن، تاریخ، گھر کے کام کو ٹک کرنی ہے، اور آپ کا عنوان حمد ہے. یہاں پہ پہلا جو سوال ہے میں آپ کو بتا چکا ہوں، وہ ہے جزو آپ لکھیں گے. میں ایک دفعہ پھر اس کو بول دیتا ہوں کہ نظم میں دی ہوئی اللہ تعالیٰ کی نعمتوں کے علاوہ کوئی سے 2 نعمتوں کا نام اور افادیت. عزیز طلباء، یہ اگلا صفحہ ہے. یہاں پر بھی آپ دن، تاریخ اور گھر کے کام کو ٹک کرنے کے بعد یہاں پہ حمد لکھیں گے. اور اگلا جو سوال ہے وہ یہ ہوگا کہ یعنی آپس میں بات چیت کریں اور بتائیں کہ اللہ تعالیٰ کی، یہ سوال نمبر 5 ہے، کہ ہمیں اللہ تعالیٰ کے علاوہ کسی سے ڈرنا چاہیے؟ اگر ہاں تو کیوں؟ اگر نہیں تو کیوں؟ تو یہ سوال نمبر 5 آپ لوگ یہاں پہ لکھیں گے. عزیز طلباء و طالبات، امید ہے کہ آج کا لیکچر جس میں ہم نے حمد کو لکھنے والے شاعر غنی دہلوی کی سوانح عمری پہ بات کی، آپ کو دلچسپ لگا ہوگا. آپ نے غنی دہلوی کی سوانح عمری کو اپنے گھر میں موجود سب لوگوں کو بتانا ہے. طلباء و طالبات، السلام علیکم.